आहा हा हा, नी रे ग रे सा। प म ग रे सा, नी रे ग रे सा। बोलो सियावर रामचंद्र की जय। राम नाम मणि दीप धरू, जीह दे हरि द्वार। अउ तुलसी भीतर बाहिरू, जो चाहसी उजियार। भरत प्रिय रामचंद्र की जय। श्री रामचरित मानस के सुनइया जम्मो मोर भाई बहिनी दीदी मन ला मैं चंदू आप मन ला सादर प्रणाम करत हौं, सादर जोहार करत हौं। पुनः भगवान श्री रामचंद्र जी के हमर ऊपर कृपा होहे कि आज आप ला हमन श्री रामचरित मानस कथा सुनाबो, भजन कीर्तन सुनाबो। त दीदी हो, वीडियो ला पूरा लास्ट तक देख के जाहव। चला भैया हो, भगवान के पूजा अर्चन करके सुंदर कथा प्रसंग ला आगे बढ़ात हन एवं सुंदर सुंदर भजन गीत संगीत आप मन ला सुनात हन। आज बहुत सुंदर प्रसंग आप मन के बीच हमर व्याख्याकार भैया आप ला सुनाही। बहुत सुंदर प्रसंग चलत हे, माता शबरी के प्रसंग आहे। त आवा एक सुंदर माता शबरी के भजन के गाना ले शुरुआत करथन, ओखर पश्चात फिर माता शबरी के कथा ला हमर व्याख्याकार महोदय आप ला सुंदर अपन अमृतवाणी से सुनाही। आवा एक बहुत सुंदर माता शबरी के भजन आप मन के बीच प्रस्तुत करे बर जात हौं। गलती ला माफी देहा अउ पसंद आही त नीचे कमेंट जरूर कर देहा। आज ले आही, काले आही, आज आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आज आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। माता शबरी दाई ला ये विश्वास रहे कि मोर घर मोर प्रभु श्री रामचंद्र जी जरूर आही। ओखर अगोरा माता शबरी जी का का टोर के रखे रहे, का का बिछा के रखे हे, सुनव भजन के माध्यम से। गुरतुर कांदा ला राखे रहेंव तोड़ के, मीठे मीठे बोइर ला लाने रहेंव तोड़ के। गुरतुर कांदा ला राखे रहेंव तोड़ के, मीठे मीठे बोइर ला लाने रहेंव तोड़ के। कांदा कुसा ला ओहा खाही, खोवा मिठाई कहाँ ले पाही? कांदा कुसा ला ओहा खाही, खोवा मिठाई कहाँ ले पाही? बोइर के भोग वो लगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। कांदा कुसा ला ओहा खाही, खोवा मिठाई कहाँ ले पाही? बोइर के भोग वो लगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। बोलो सियावर रामचंद्र की जय। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो प्रेम मगन मुख बचन न आवा, पुनि पुनि पद सरोज सिर नावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। हमर कलाकार भैया आप ला कितना सुंदर माता सवरी के भजन ला सुनाइस भैया हो। कथा सुनने वाला मोर दीदी, भाई, बहिनी एवं बुजुर्ग सियान, आप सब झन ला मैं एक बात बता दऊं, यदि हमला भगवान ला पाना हे, त हमला पढ़े लिखे के जरूरत नहीं पड़े भैया, न हमला इधर उधर जाए के जरूरत पड़े। भगवान सर्वत्र हे। ओखर साक्षात उदाहरण हे माता सवरी। माता सवरी जो हे, एको कनी पढ़े लिखे नहीं हे, लेकिन ओला भगवान के भक्ति प्राप्त होइस। काबर ओला भक्ति प्राप्त होइस? माता सवरी जोन हे भैया, भगवान श्री रामचंद्र जी के प्रति अतका ओला लगाव रहय, भगवान मोर घर म आही, भगवान मोर अंगना म आही, भगवान राम एक दिन जरूर मोर घर म आही। ओ अपन मन म अभिलाषा लिए माता सवरी जोन हे, प्रभु मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के रात दिन रास्ता देखय भैया। माता सवरी ला एक ऋषि बोले रहय कि सवरी, तैं भगवान के सेवा कर, तैं प्रभु श्री रामचंद्र जी के सेवा कर, एक दिन तोर घर म, तोर अंगना म भगवान तोर राम ह जरूर आही। तैं बस अभिलाषा लगाए, ओखर नाम लेते रही, ओखर भजन कीर्तन करते रही, भगवान जरूर तोर अंगना म एक दिन आही सवरी। अउ वैसे ही होइच, माता सवरी के द्वार म भगवान श्री रामचंद्र जी जौन हे, दौड़ते हुए चले आइस भैया। ए काबर आइस? त यदि हमन भगवान ला सच्चा दिल से, सच्चा मन से बुलाई, त भगवान जौन हे भैया, दौड़ते हुए हमर पुकार ला सुन के हमर तक आथे। भगवान ला बुलाए बर बस सच्चा प्रेम चाहिए अउ भगवान म आस्था होना चाहिए। भगवान ला पाए बर न तो हमला पढ़े लिखे के जरूरत हे, न तो हमला इधर उधर कहीं जाए के जरूरत हे। बस भगवान के भक्ति म अपन आप ला डुबो दे, त भगवान जौन हे भैया, हमला प्राप्त हो जही। माता सवरी जो हे, भगवान श्री रामचंद्र जी ला आही कहिके रोज अपन अंगना म सुंदर सुंदर पुष्प लाके बिछावय, रोज सुंदर सुंदर वाटिका से बढ़िया बढ़िया फूल लावय अउ अपन अंगना म पूरा बिछा दय, ताकि मोर भगवान ह, मोर राम ह मोर अंगना म आही, त एमा ले रेंगत आही कहिके। अउ जंगल म जावय अउ रोज भगवान के लिए मीठा मीठा बोइर ला तोड़ के लावय, ताकि मोर राम आही त भूखाय आही, ओला मैं ह खवाहूं कहिके। देखव माता सवरी के प्रेम ला, कतना भगवान श्री रामचंद्र जी के बर ओखर प्रेम रहिस हे कि ओ अइसे बेर लावय, जेन बेर ला चघ के, ओ जूठा बेर रहय, तेला चघ के लावय। माता सवरी जो हे सच्चे मन से प्रभु के सेवा करिस, त ओला भगवान के दर्शन प्राप्त होइस, भगवान के भक्ति प्राप्त होइस। त हमू मन भैया भगवान के प्रति यदि सच्चा श्रद्धा से ओखर सेवा करथन, ओखर भक्ति करथन, त निश्चित ही एक दिन भगवान के सेवा भक्ति हमला जरूर प्राप्त होही। बोलो सियावर रामचंद्र की जय। आव एक बहुत सुंदर माता सवरी के आव एक सुंदर से भजन। हे हे हे, आ हा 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 हा, ला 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 ला, आ। मोर घरे रामा कब आबे गा, मोर घरे तैं रामा कब आबे ना। मैं तो चरण ला धो के पी लेतेंव, तोरे चरण ला धो के पी लेतेंव, मोर भक्ति ला तैं दे देना। मोर घरे ये रामा कब आबे गा, मोर कुटिया म दर्शन कब देबे गा, मोर घरे तैं रामा कब आबे गा, मोर कुटिया म दर्शन कब देबे गा। बोलो सियावर रामचंद्र की।